हाय दोस्ती मन, आज शादी आहे। का गाँव है के पाटी? घाघारी। तो आज में शादी है, दोस्त मन से देख पा रहा है। आई के आई लोटा पानी है, लोटा पानी काना छाना कर अर्जुन मीन्स के रहे। तो वो सांग है के अभी बटे ट्रैक्टर में डीजे आया है भाई, इसको डांस करके मजा आवी। तो एखन डांस नहीं है, एखन डांस है। तो हिने पूरा सब भाई मन बहुत पूरा कूदा है। तो आज पर बहुत मजा आए वाला है। इन्हें बटे देखते रहा भाई, एक से है गाड़ी मन और ये बटे भी इन्हें मन ये घर में है प्रोग्राम लोटा पानी। आज पूरा डीजे बस मजा आई। तो एखन देखते रहा पीछे बटे हीरोइन बनावत है, ये टोली के रखे हैं। तो बहुत ही मजा आई। दहाई गई। तो ये मन सब है, एगो है के प्रेमी घाघरिया बहल बैठा हुआ। चला बैठे जा। एगो है के पूरा मेन हीरोइन, पूरा नागपुरी का धमाका नाचल सही लो। तीन रहबा अमित के माल हरी गो है के बहुत ही हीरोइन है, बहुत ही क्यूट है। कड़ी हाय के दो दिन किसे लागत है। आज पार्टी है के बहुत ही एंजॉय और पूरा मजा आ जाते। तो एखन और है और हमके देखा में बहुत तबातोड़ डांस मन के देखा में। तो वीडियो में बनल रहा, इको मुरुख खुश हो जाते। इको तो शुरुआत है के एखन आगे देखते जाओ पूरा धमाका डांस है और पूरा गोई मानी मस्त मस्त है, जरूर देखवा। जैसे कितना खाना तो हमारे मन के देख पड़ता है जैसे हमें जैसे नहीं जाओ आग पेक नहीं रहा है, रेडी नहीं है बात खावा। तो हमारे जिगर है वाला लोटा पानी वाला देखो पूरा बहुत ही मजा आवत है। कहा कि आज के दिन कैसन लागत है? बहुत अच्छा लगा। कैसन लागत है बताओ? हाँ तो गोई हीरो के पीछे लुका थे, देखो तो भाई कुछ कुछ कही दे जरा, कुछ कुछ कही। हे दीपक ब्रो, तो देखो तो भाई मन पूरा फोटो वोटो फेंक जा रहे हैं, बहुत बिजी में है। तखन हमारे से नहीं बात करवाए, बाढ़ पोस्ट में है, पूरा बाढ़ पोस्ट में है मन। तखन हिने जामो हल देखा मोर और मन किसन डांस हल। ये गाल भी चली हमें जाए का वापसी। तखन हमें प्रोग्राम बटे जाते एक लोटा पानी प्रोग्राम रहे, मजा आएगा। इन्हें खंदा सर देखो तो एगो है के ऐसे मारवाने, ऐसे मारवाने। डांस होते ही रे, डांस होते बड़े बड़े डीजे है। धमाका डांस है। बाटी खेलत हैं छुआ मन छोट घरी में बाटी खेलत रहे लुकर खेलत रहे ना। एखन खाए पिए के तैयारी होते हिने 5 बज गलक तो एखन हिने बुफे सिस्टम खाना पीना मिली लाइन लाइन वाला जाए पड़ी। इन्हें सब बैठ हैं जितना आए बाबा छुआ पुता माने खाना पीना खा ओकर बाद ढूम नाचा पूरा। Don't Thank you.